मुन्ना जी, हाँ सा। माँ बाप कदेई आपरे औलाद रे हाथे भेदभाव नी करे। वे हमेशा घर रे मो कित्ती धन संपत्ति होई नी, तो मन रे मो ओई विचार करी कि भाई ओने बराबर बांट दो तो ठीक है। पर एक पिता हा, जको रे चार बेटा हा, पर वे जड़ तक जीवित हा, जड़ तक तो वो पोंती कोई करी कोनी, क्योंकि वारा बेटा हा जका वारे भेळा हा। पर जिण समय रे मो वे खत्म होया नी, उण टाइम में कोई भी चौपड़ियों, कोई भी वहियों, बुकों ही नी, वारे मो लिख दियो, मैं जको मारे जकी धन संपत्ति है नी, उणे मोए तीन वंट होणा चाहिए। अब बेटा तो कित्ता? चार। चार। और जटे जटे लिखणो हो नी, आपरे जकी मुख्य बातों लिखी उण जगह आपरे ओ भी आखर भेळो लिख दियो कि मारे इण धन संपत्ति रे मो वंट तीन होणा चाहिए। अब बेटा कित्ता? चार। चार। वंट कित्ता लिखिया? तीन। तीन। तो आज आपे इण माथे ज बात करो और आपने इण माथे ही बात हुणावो कि भाई बेटा चार हा, तो उण पिता रे, उण औलाद रे हाथे कऊं दुश्मनी ही, जको पोंती तीन लिखी। और जे दुश्मनी वे, तो एक बेटे रे हाथे वे। भाई, चार बेटा अन तीन पोंती तो लिखोड़ी ही। हाँ। एक बेटे रे हाथे अगर दुश्मनी ही, हाँ, तो उण बेटे रो नाम क्यों नी लिखियो? हाँ भाई। अबे भाई, चारा वंटवाड़ो कीकर करणो रियो? हाँ, हाँ। किए भाई ने उण जमीन, जायदाद, धन, संपत्ति, पशु और मो वंट नी देणो। हवे। तो पहला री टेम री एक कोई बात है। हवे। पहला गांव रे मो कई बड़ा बड़ा पंच पंचायती करता। हाँ। एन जको रो न्याय ऐसो करता, दूध रो दूध न पानी रो पानी। पानी। अपने एक जोधपुर रू उली पाए। हवे। एक झंवर गांव है। हवे है। झंवर गांव रे मो कई पहला री टेम रे मो चौधरी न्याय करता। देवाराम जी न्याय करता। हवे। और देवाराम जी रे न्याय री बहुत अच्छी अच्छी बातों है। और इण चैनल रे माथे आपे भाई साणों ने सुनाई भी है। हवे। और एक पुरखाराम जी नाम कर चौधरी होता। हाँ, हाँ। भाई बहुत बड़ा न्यायिक मिनख हा। ठीक है। और घरे आवता, हवे, वने बैठा ने बारे दोनों री बातों ने सुनता। हवे। और उणे बाद रे मो हंस दूध ने अन पानी ने अलग कीकर करे? हाँ, ज्यों दूध और पानी रा निवेड़ा करता। करता। अरे सा। तो पहला री टेम री कोई जूनी बात है। हाँ वे। एक नगरी रे मो कोई एक सेठ जी हा। हाँ, हाँ। सेठ जी हा जको, सेठ जी आपरे गांव रे मो बड़ो अच्छो व्यापार हो। हाँ। बढ़िया अच्छो व्यापार हो। सेठ जी रे जको तीन बेटा। सेठ जी रे तीन बेटा नी। जणो सेठ जी खासी उम्र वारी, हमजो नी 40-45 साल वेगी। हवे। तो घर री जोड़ाई थी उणी उम्र 40-45 साल ही सा। हाँ। अंदाजू। तो वे पति पत्नी आपस रे मो बड़े प्रेम हूं रेवता। हवे। नी तो बोरे घर रे मो कोई झगड़ो, न कोई वाद विवाद, हवे, कोई प्रकार रो खीली खटको ही नी हो। हो। अब जिण घर रे मो पति और पत्नी एके रेवे नी, हवे, तो उण घर रा तो आप जणो वळा ई कुछ और वे। हवे। और जिण घर रे मो पति पत्नी लड़ता वे, झगड़ता वे, मुंडी नी बोलता वे, हवे, तो पसे उण घर ने बर्बादी हूं कोई नी बसा सके। पर बर्बादी तो दूर है, वर घर रे मो कोई शांति स्थापित करने वालो नी वे। हाँ, वही कोनी। क्योंकि गम खाना चीज बड़ी है। हवे। जरा देख लो गम खाए के, गम खाना चीज बड़ी है। गम हेंगो मोटी चीज है। मोटी है। पर गम खान देखो तो खरी। हवे। जिण घर रे मो नर नारी रा एक मता, हाँ, हाँ, वे घर वे स्वर्गापुर में सता। सता। और जिण घर में नर नारी रा दो मता, वे खावे है नरकापुर में खता। धक्का खावे। वे उठे जान खता खावे, धक्का खावे। अरे। के नर नारी रा दो मता, हवे, भली कहां से होय? होय। नर नारी रा दो मता, भली कहां से होय? होय। अरे नारी पूजे देवता न पुरुष पलीता जोय। जोय। नारी तो के ना, अपने तो भाई देवी री जागण दराओ। हवे। आदमी के ना, हाँ, हाँ, भूतों ने बाखळा चढ़ाओ। हवे। तो जिण घर रे मो नारी री कदर नी वे, हवे, जको पुरुष नारी ने दुख देवे, हाँ, नारी ने सतावे, हवे, उणी कदर नी करे, हाँ, तो उणे घर रो भलो कदे ही नी वे, उण आदमी ने कटे ही ठोड़ नी है। मिले जगह ही कोनी। पर आ कोई एक पुरुष रे माथे लागू को वे नी। हाँ। आ नारी रे माथे बात इती री इती लागू वे। दोयों माथे ही है। हाँ। दोयों माथे। स्त्री ने आपरे पुरुष रो बड़ो अच्छो ख्याल करणो चाहिए। हवे। उणरो हमेशा कायदो राखणो। हवे। क्योंकि नारी अगर आदमी ने दुख देण ढूक जावे, हाँ। तो पछे उण घर रो पण भलो कीकर वे, कदी उण नारी रो पण भलो कीकर वे। एक रो एक होवे। इण वास्ते घर रे मों तो दोनों ने मिळन प्रेम रहणो चाहिए, मिळन कोई भी काम करणो चाहिए। हवे। जद एक दूसरे ने पूछन काम करे, वारा घर घर नहीं, वे स्वर्ग बण जावे। हवे, सही बात। हाँ, और घर रे मों लड़े और उण घर रे मों तो आप जाणो देवता ही बास नहीं करे। जण घर में वो प्रेम नहीं है, उठे तो भगवान ही बास कीकर करे? ना, बठे बास भगवान रो कोई। हाँ, बस तो पछे उठे तो आप जाणो शमशान जैड़ो वो घर वे। घर वे। हैं? हवे। उण घर रे मों तो भूतों रो बास वे। हवे। उण घर रे मों तो राक्षस रो बास वे। होवे सा, होवे। तो हमेशा घर रे मों प्रेम हूँ रहणो। हवे। वे सेठ और सेठाणी दो ही मनख आपस रे मों इत्ता प्रेम हूँ रेवे। हवे। भले एक दूसरो आग बात नहीं काटे। हाँ, हाँ। और वे दोनों ऐसी बात करे, हाँ। तो एक ही बात, मैं एक दिन गुमना जी कोई जागरण करने वास्ते गया, हाँ। तो एक नहीं घरे भाई साहब रे घरे कोई जागरण करी। हवे। तो दोनों भाई यूं बात करे, मारे खुद। हवे। बे बात करे जो बात मतलब एक ही बात करे। हाँ, हाँ। बे कन्ने नहीं वो भले मत वो। हाँ, भले। एक भाई पहले बात करतो वे, दूसरो आवे तो बा बात हुणे नहीं, हाँ। पर वो बात करे जब सेम बात निकले। हाँ, एक ही बात हो यार। कि मतलब वारा आपस रे मों इतना बढ़िया विचार मिले। हाँ। और वे जो भी काम करे, हाँ। एक दूसरे ने पूछ ने पछे काम करे। अरे। अबे पति पत्नी आपस में बहुत बड़ा प्रेम हूँ रेवे। हाँ, हाँ। बोरे घर रे मों लड़ाई नी, झगड़ो नी, वाद नी, विवाद नी, हवे। और बढ़िया अच्छी तरह हूँ रेवे। हवे। और एक दिन सेठ सेठाणी आपस में बात करी। हाँ, हाँ। सेठाणी आपरे पति ने कह्यो, पति देव, हमें तो थारे मोटियारी मोटा होण ढूका है। हवे। ए लड़का बड़ा होया है, एन ओरो काम काज है जको लड़कों ने हिकाओ, ओने हमजाओ। हाँ, ओने समझाओ। ओने हमें सौंप दो। कह्यो, हाले जड़े तो हलावो, हवे। धके जड़े धकावो। हाँ। एन सूटो फूटी पछे काम सूटो ही सूटो। हाँ, पछे आदे आपो पछे तो आपो तो ही काम वे कोई। ए करी मैं सोराई। पर सेठोणी घणो कह्यो जनो अब दोनों ही माळा फेरणी शुरू कर दी भगवान री। अरे। वे भगवान री माळा फेरे। हाँ, हाँ। आप जाणो गुमना जी, वो है जको भगवा वस्त्र धारण कर लिया। हाँ, हाँ। एन आप जाणो संसार हूँ रिश्ता नी, हाँ, हाँ। उन रिश्तों ने जको यो मतलब जीव में तो हा, हाँ। पण वे जको भगवान हूँ जको रिश्तो जोड़ियो नी, हाँ, हाँ। इतो रिश्तो संसार हूँ राखणो बंद कर दियो। हाँ, हाँ, एक लगनी भगवान। संसार हूँ जको स्वार्थ है, हाँ। वो स्वार्थ राखणो बिल्कुल बंद ही कर दियो। कर दियो। वे खाली भगवान रो सुमरण करे ने भगवान ने याद करे। अरे। अब एक दिन सेठोणी पाणी लेवण वास्ते, पूजा रो पाणी लेवण वास्ते गांव बाहरले पाए एक कोई कूप हो, हाँ, हाँ। कुओ। हवे। उण कुएं रे माथे वा सेठोणी पाणी लेवण ने जावे न मार्ग रे मों एक कोई कसाईयों री बा ही। तो कसाईयों री बा ही जो कसाई कई करे, हवे। एक गऊ माता ने पग परा बांध, हाँ। एन ऊपर टेरी है। हवे। पछे वो छुरी लेन आयो। हाँ। एन उण गाय ने मारने री, बाढ़ने री तैयारी करे। हाँ, हाँ, कसाई? हाँ, कसाई। वो बाढ़ने री तैयारी करे न अड़नू आप जणो बा सेठोणी है जको उण मार्ग निकली। हवे। सेठोणी उण मार्ग निकली न उण गाय ने लटकती देखी ने मों काळजो एकदम डग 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 धूजण लाग गयो। हाँ, लागी एकदम। काळजो कांपण ढूक गयो। अबे जको वो काळजो कांपण ढूको, हवे। उण टाइम में उण सेठोणी विचार देखियो रे अब कई कियो जाए। अण गाय ने कीकर बसाऊं? हाँ, हाँ। सेठोणी जान उण कसाई ने कह्यो, कह्यो भाई, इण गाय ने मार मती। हाँ, छोड़ दे। इण गाय ने तू छोड़ दे। गाय ने छोड़ दे, गाय ने अगर तू मारी नी, हाँ। तो समझ ले जो है जको मैं ही देख न संसार में जिए जड़ी करूँ। हाँ, हाँ। अब उण कसाई उण सेठोणी ने एक ही बात करी। गाय ने बसाणी है। हवे। हाँ। तो थने एक मारी बात राखणी पड़ी। हाँ, हाँ। बोलो, अगर गाय ने बसाणी वे तो एक दिन थने मारे हाथे रहणो पड़ी। तो मैं गाय ने छोड़ देऊं। ठीक है। सेठोणी मन में विचार देखियो रे, अबे गांव री गायों ने नी बसा सको तो नी बसा सको। हाँ। पर एक गाय ने तो आप ही बसा सको। हवे। उण कसाई ने कह्यो, मैं जाऊं घरे, मैं घरे जाऊं, जको मारे पति ने इण बात रो पूछ न आऊं। मारे पति देव ने भनक तक लागणी तो सही जे। सही है। और पति हूँ सोने, हाँ। अगर मैं थारे अठे रूं एक रात, हवे। तो मैं सोर बाजूं। हाँ, हाँ। अन पति ने पूछ न पछ मैं अठे रहूं। तो भले जा परी। आ सेठोणी घरे गई। हवे। घरे जान आपरे पति देव ने बात करी और वा मोळी मोळी बैठी। हाँ, हाँ। पति देव कह्यो, आज तू पाणी लेवणे गई, पाणी लेन आई, पण मोळी के वास्ते बैठी? मोळी की करे आज, मने मोळी लागे। जणो उण कह्यो कि मोळी रहणे रो एक ही कारण है। मोळो रहणे रो एक ही कारण है कि मैं मार्ग जावती, जणो मार्ग रे मो कहूँ एक कसाई हवे। और गाय ने टेरोड़ो ऊभो। हाँ, हाँ। मैं उणने खाली 10 मिनट जेज कराई है। हवे। मैं उणने आ ई कह्यो कि मैं घरे जा अन मारे पति ने पूछ अन पछे पाछी आऊं। पाछी आऊं। तो पूछणो कहूं, मैं उणने गाय ने मतलब मारणू रोकी है कि भाई तू मार मती। जणो उण कह्यो कि मैं छोड़ तो दूं, पण एक शर्त माथे। वा शर्त कही कि वा शर्त आ, हवे। एक दिन मैं उण कसाई रे घरे रूं तो वो गाय ने छोड़े। ठीक है। पण बोली कर ले। हाँ, सेठ जी देख्यो रे, आपे तो धर्मात्मा बण्या। हाँ। धर्म धर्म करता फिरो। हवे। और एक गाय री आपे रक्षा नहीं कर सको तो आपे केड़ा। हाँ, तो आपो केड़ी माळा पेरो। अब सेठ जी ने आप जो मन रे मो एकदम भगवान माथे पूरो भरोसो और सेठोणी ने कह्यो, अगर वो गाय ने बसातो वे तो एक दिन उणरे घरे तू थारे जान आपरी काम करन आवरी, वो भला जो काम कर लीजे। वाह रे। वा सेठोणी गी, जको एक दिन उण कसाई रे घरे री, हाँ। और पाछी दूसरे दिन आपरे घरे आई। आई। पण एक गाय ने उण जरूर बसाई। हाँ, हाँ। एक गाय ने उण बसा दी, आप जणो बे तो भगवान री माळा फेरे। हवे। इयो करते, करते, करते आप जणो उण सेठ जी रे तीन लड़का तो पहला हा, और एक लड़को पछे बूढ़े बा रे भळे देख्यो। हाँ, हाँ, दो हो गया भगवान दिया। चार लड़का हो गया। हाँ। भाई, तीन पहला हा, अच्छा। एक पछे वे जणो चार वे गया। चार हो गया। अबे चार लड़का आराम हूं रेवे, अन माँ बाप चारों री बराबर है जको प्रेम देवे। हवे। पर वे तीन लड़का तो माँ बाप रो भी बढ़िया अच्छो ख्याल करे। हाँ, हाँ। सबूं छोटोड़ो जको सोतोड़ो हो नी, हाँ। वो माँ बाप रो ख्याल बिल्कुल नी करे। हाँ, हाँ। माँ बाप ने जाणे नी, माँ बाप ने दुख देवे, परेशान करे, नितरा ओळबा लावे, लड़ाई करे, झगड़ो करे। हवे। अन बुरी तरह जको मायतों खिलाफ ही बेवे। माँ बाप कहवे कि इण रस्ते बेवणो, वो रस्तो छोड़, यूं आडो ही बेवे। हाँ, वो आपरे मत ही जे। हाँ। कहणो करे। मतलब वो उणने कुल मिलान आ ई बात है कि माँ बाप रो कहणो नी करणो। हाँ। चाहे कुछ भी हो जावे, माँ बाप रे कहणे में बैठणो। आपणे नहीं बैठणो। उणरा माँ बाप बुरी तरह थाक गया। अब यूं करते, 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 करते बा माँ तो बूढ़ी हुई जको माँ तो भगवान हूं प्यारी हो गई। अन थोड़ा दिनों सेठ जी आप जणो जाता रिया। अरे। सेठ जी रे घर रे में धन री कमी नी, संपत्ति री कमी नी, कोई बात री कमी ही कोनी। हवे। पर सेठ जी पढ़िया लिखा जको जिता सोपड़ा हा नी, उणरे में एक ही नाम लिखियो कि बेटा तो है मारे तीन। चार, अन पोती है तीन। तीन। भाई बेटा तो मारे चार है, हाँ, बेटा पर चार। पोती तीनों ने देणी। हवे। आपरे हाथों तो बे दे नी पाया। हाँ। पर जटे भी लिखणो हो नी, उण जगह आ ई चीज लिखी कि बेटा तो चार है, पण पोती करणी तीन। तीन। अरे। सोपड़ों में, बक्सों में लिख लिख उण बे बक्सा सोपड़ा हैंग मो पड़िया कमरा रे मो। सेठ जी जाता रिया। हवे। अन छोरों है जको अठी अठी इलाकिया कोई बूढ़िया आया, अन बोने है जको बोंरी जुगती कर दी। बोने आप जणो शमशान घाट पुगा दिया। ठीक है। अब अड़ने तो एक दिन बड़ी मुश्किल ऊभी तो। हाँ। अन दूजोड़े दिन उणने किया लड़ाई झगड़ो मांड्यो कि पिता रे जिती संपत्ति है, अन उणरे मो बराबर सोतो वंट कर दो मारो। हाँ, हाँ। थोरे तीनों रे रहणो वे तो भले ही भेळा रेजो। हवे। मारो यूं करो सोतो वंट हिस्सो काट दो, मैं तो मारे वो थूं नेरो। अलग वो हूँ तो। थारे भेळो रूं ही नी। अबे तीन भाई हा नी। हाँ। जकों रो तो आपस रे में बढ़िया विचार मिले। हवे। बे बात करे जकी एक ही लटे री बात करे और बोरो आपस में मन मिले और प्रेम रेवे, पण सोतोड़ो बोरे भिड़तो ही नी। अन बोरे तीनों री बात ने काट दे। काटे। जणो उण तीन ही भाइयों देख्यो, अरे भाई पिताजी गया परा। पर पिताजी रे होंगिया आळ, पिताजी रे भेळा बैठणिया, पिताजी रे हाथे, मतलब, सभा करण आळा बे हैंग तो बैठा है। हाँ। करो गुमने जी ने हेलो। और बे दो मिनख कई जो वंट कर दे, मारे तो किणी वंट राखणो है कोनी। सही, सही। कियो मिनखों ने हेलो। हाँ। अड़ोसी पड़ोसी में दो चार जणा बुलाया। हाँ। कह्यो भाई मारो नैनकियो भाई है, नो वाद विवाद करे, मैं तो के न्यारो हूँ। हाँ। तो भाई इने न्यारो होणो वे तो माडी भेळो राख ने अभी किता राजी रहो। ना। हैं? माडी राखड़ो ही कोनी। मिनख ने बोंध नी राखीजे। ना। उणो मन मिले तो और प्रेम री रीति ऊभो रहे तो भेळो रहे। हाँ। और माडी उणने भळे भेळो ही राखणो हारे कोई नहीं। वा भाई मिनखों ने बात करी, कह्यो भाई लाओ बक्सा बारे। हाँ। पहली प्रथम तो हिसाब किताब लाओ, मोटो तो वो काम है। हवे। बाकी घर में बर्तन तो कितना है, गिणमा बर्तन है। हाँ। ना, मार कर दे वट। सोपड़ियों लाई, पेटियों लाई, बक्सा बारे लाया। एन बे वहियों लाई, वही रे मो तो जटे देखे उठी ओई नाम लिखोड़ो। हाँ, हाँ। के मारे धन संपत्ति रे मो तीन पाती होनी चाहिए। हाँ, हाँ, चौथी नहीं होनी चाहिए। हाँ, तीन पाती ही होनी चाहिए। हवे। वे कह्यो के आ चीजों पहला री लिखोड़ी हुई। हाँ। यानी कि कह्यो कि मारे जन्म हूँ पहला री लिखोड़ी हुई। हाँ, हाँ। जके में तीन रो कह्यो है। हवे। और तीन रो कह्यो वे, थोरे हैंग गांव रे जचोड़ी है तो मने मारे तीजो बंटो दे दो। अरे, मारे तो हमें फायदो। पॉइंट काट दिए फिर तो तके। भाई, मारे तो हमें फायदो। हवे। तीन बंट कर दो। हाँ। पण मने तो बंट देणो है न। हाँ। गांव रे मिनखे कह्यो, भाई, बात तो हासी है, बंट तो तीन ही जो होई, पर बाकी किने राखो? कि ये लड़के ने पोंती नहीं देणी। अभी तो बहुत असमंजस री बात है न। आपों ने वो विचार करनो कि ये लड़के ने पोंती नहीं देणी है। हाँ, बा हो सो, अब भेळा होया। अब नैनकियो तो हमें अड़बड़े। हाँ। काले ये दो नैनकिया भळे कई मोने ही दोरी, तो मोटोड़ो बच जाई। अरे मोटोड़े पिताजी री सेवा तो घणी करी। केणी मिनखे वळे कह्यो, अरे नैनकी री भेळी नी हुई तो कहूँ ठा। के नैनकी माँ बाप रो लाडको वे। के एने मैं हुक देते देख्यो। हवे। पोंती तो तीन होई, नैनकी री है। वो तो जल्दी में बचे, कहीं थोड़ो हम भी बचे तो हम ही हमें रियो। गांव रे मिनखे कह्यो रे सेठ जी तो अळू जाड़े रे मो नोक दिया। एन बात रो कोई न कोई कारण होई बीजो। यूं ही तो कीकर लिख दे भाई के बेटा चार न पोती तीन। हाँ, नहीं हो। कह्यो भाई, अण जलम हूँ पहला लिखोड़ा तो भले कोई तारीखों देखो, बार देखो, तथ देखो, साल देखो, भले सोपड़ा देखो। बीजा भले वे सोपड़ा देख्या। उन सोपड़ा रे मो सीधो सीधो लिखोड़ो, बेटा तो है चार न पोती करनी तीन। तीन। अब वो लिखोड़ो जणो बात तो हासी है, पोती तो तीन ही करनी पड़ी। पर एक बात मैं पूछूं कि पोती तीन तो करनी पड़ी, पण चौथोड़े ने लारे किए ने राखो, निवेड़ो तो करो। हाँ, तीनों दो कह्यो, कह्यो ने। गांव रा मिनख घणा ही खप्या, कटे सोपड़ा देख्या, भले सोपड़ा में कटे लिखोड़ो ही नहीं। हाँ। पोती तो तीन रे तीन लिखोड़ी। उन चार ही भाइयों ने कह्यो, थे 2-4 दिन ठहरो भाई। भले गांव रा कोकड़ कणुबो, गांव रा लोगों ने बुलाओ। अबे। अन बे मिनख हैं कई जो करण तैयार हो। हाँ, सही। एकला कोई भी काम क्यों करो? हाँ, पूछन करो मिनख। बे हैंग मिनख कई जो कर ले, एन थे इती उतावळ मत करो। अबे। एन उतावळ ले मो आप जणो कोई गलत फैसलो लेन बैठा रहे हो, कोई गलत करने उबा रहे हो, अबे। पसे पासी गिरे को। भेळी को वेन। हाँ, सही। पसे गिरे नी बात अपो। हाँ। तो गांव रा मिनखों ने भेळा करना शुरू कर दिया। नैनकियो थोड़ो लपको ही हो, जको फटाफट गयो गांव रा ने हेंगों ने भेळा करन ले आयो। अबे। गांव रा ने हेंगों ने भेळा करन लेन आयो अन गांव रा कह्यो, भाई, आई बात तो थारी हासी है। ओ न्याय आपो वेजो है कोनी। न्याय करो कीकर? हवे। न्याय करो तो एक रे हाथे बहुत बड़ो अन्याय करन पछे न्याय करनो पड़ी। हवे। पर मने समझ में नहीं आवे, अन्याय किए रे हाथे करो? हाँ, बा समझ मारे ही को आवे। आ बात समझ में नहीं आवे। वे हुआ आपस में बात करन, कणी बूढ़ी कह्यो कि जोधपुर रे कने डोली कने एक झंवर गांव है। झंवर गांव है जको उठे कई चौधरी न्याय किया करे। थे उठे झंवर जाओ परा। चारी बेटा। एन नी है तो गांव रा ने थोरे कने भेळा लेणा वे, कोकड़ कड़ूंबे ने, अड़ोसी पड़ोसी ने, हाँ। तो चार मिनखों ने हाथे लो रा। ठीक है। गांव रा ने भेळा लो रा, पछे थे उठे झंवर जाता रहो। उठे जाओ, एन वे जको पुरखा राम जी नाम करन चौधरी है, वे न्याय बराबर कर ले, थे तो उठे जाओ परा। ठीक है। और गांव रा जको बे कोकड़ कड़ूंबो के परा आपरे आपरे गांव गया परा। अड़ने बे चार ही भाई अड़ोस पड़ोस में दो चार जणों ले लिया। हवे। भली किणी हाथे लेणा जको ने लिया। ले लिया। मैं जोर गया। हाँ। बे ले परा ने पैदल पैदल बेवतो बेवतो धर मजलों धर कोसों करतो करतो दे झंवर गांव रे। हाँ। जान पूछ्यो कि पुरखे जी रो घर कियो, पुरखा राम जी रो घर कियो है? कणी कह्यो भाई पुरखे जी रो घर तो हम लोए, पण थोरे भाई पुरखे जी हूँ कहूँ काम पड़्यो? हाँ। के पुरखे जी हूँ काम पड़्यो, मैं उठे जान बात करूँ। ए जको चारी भाई, ए दो चार जणा हाथे आए सीधा दे पुरखे जी रे घरे, राम राम, राम राम, राम राम। अब पुरखे जी महादेव जी रा पुजारी, एन बोने तो कोई भी न्याय करनो वे, तो बे घणे हूँ घणो 8 पोर लगावे। उणु ज्यादा कोई टाइम नी दे। हाथों हाथ उणो फैसलो कर, न्याय करन रवाने करे। ए सोमरा गया उठे बात बताई पुरखे जी ने। और बे जद तक कोई लड़िया नी, झगड़िया नी, बोलिया नी, भाई तो है जको वो एक थोड़ो अणूतो तो तीजोड़ा तीन शांति हा। पर एक जणे लड़ाई करनी वे तो वे कोन, हम बोले कोनी। हैं? निकलत गाली एक है, पलटिया होवे दोय। गाली मुंडे मुंह एक निकले न हम लो पलट दे जणो तो बेवड़ी हो जावे। ये क्यों एक नी एक हम ले री, तो वाद विवाद बढ़ जावे। एकलो कित्ती जेज गालियों काढ़ी, थोड़ी जेज जो तो बक बक करती, आप ही है जको बे गालियों थम जाई। हाँ, एकदम मोटी। हाँ, गम खाणा चीज बड़ी है। और उठे है जको पूगान पुरखाराम जी सारी बात बताई कि भाई म्हारे गांव रे वो हेठ हा। हेठों रे बेटा तो तीन हा न तीन ही एव बैठा म्हारे होमे। पर सेठ घर रे मों जित्ती चौपड़ियों ही, जित्ती डायरियों ही, जित्ती किताबों ही, उण जगह एक ही बात लिखी। और बा बात लिखी कि बेटा तो है चार, पर पोती करणी तीन। तीन। अब म्हे गांव रा खप गया, म्हाऊं ओ न्याय वे कोनी, और न्याय तीन पोती तो म्हे कर लो। हाँ, पर न्याय नहीं हुए। पण न्याय नहीं वे। हाँ। चारों भाइयों में एक भाई रे हाथे अन्याय हो जाई। तो मैं अन्याय करणो नी चाहूँ, जको भी है, जको सही तरीके हूँ न्याय करो थी। हाँ, सही है, वो ने पोती। हाँ। जणो पुरखाराम जी बड़ो दिमाग लगायो, बड़ी बात होची। देखियो, कहीं न कहीं बात रे मो है फर्क है। फर्क है। भाई, बेटा चार वे एक बाप रा, एन ए लड़े नी, झगड़े नी, एकादी अणूतो है तो है, पुरखाराम जी ने ठा तो पड़ गयो पहले ही, पर अणूतो है, पण पिताजी है जको कऊं ठा अणूती री राख दी, बाकी बीजोड़े राख दी। हाँ, वो के ठा पड़े। बोने जको चारों ने कह्यो, ओ न्याय तो मैं कांई करूं, म्हारे छोटी छोरी है। बाई कर दे। बाई ओ न्याय कर दे। हाँ, भाई। वो तो न्याय हाव सरल ही है। हाँ, है तो कोई है। कह्यो पुरखाराम जी, अब सरल है तो म्हारे तो तिणे रो भार तो ओड़ो है। हाँ। मऊं ओ न्याय हले आवे कोनी, थे तो कर लो। हाँ, उन्हें समझाओ। स्यारी भाइयों ने अलग-अलग झूंपड़ों रे मो बणा दिया, अलग-अलग यूं भीतोर हा। भीतोर रे मो च्यारी भाइयों ने बणा दिया, थे तो आप आप रे भीतोर रे मो बैठ जाओ। ठीक है। गांव रा मिनख हा, जको ने आप रे कने बणा दिया। अरे। भले कोई मिनख आवड़ा बोने आप रे जको कने बणाया, हाँ, बैठा। अब उण लड़की ने कह्यो, बेटा तू अठे आ। किला 2 किला गहूं रो आटो लेन आ। 2 किला गहूं रो आटो मंगायो। मंगा परो और पुरखे जी है जको आटो परो माळ, एक है जको मिनख री मूर्ति बणाई। हवे। बढ़िया मूर्ति बणा दी। हाँ, हाँ। अबे जको बढ़िया मूर्ति परी बणा न पछे जको लड़की ने दियो, बेटा जा, वारी वारी च्यारी भाइयों रे, तू थारे झूंपड़ी में जान आ। हाँ, हाँ। और थने जान ओइज कहणो है, आ जको मूर्ति है जकी थोरे पिताजी री। हाँ, हाँ। थोरे पिताजी री मूर्ति है जको थे यूं करो, हाथां जूता ठोको एन मूर्ति रे माथे। हाँ, हाँ। हाथ जूत माथे में ठोक दो, हाँ। एन पछे जको बंटवारो थोरो न्याय अपने आप हो जाए। हाँ, हो जाए आती। और नी जड़े जको बंटवारो वे कोनी। बंट सही तो वे, तो जूत ठोकणा पड़ी। और जे जूत नी ठोक्या, तो जके ने वंट मिले कोनी। मिले कोनी। सीधी सीधी बात है, जूत ठोकी उन्हें, उन्हें वंट मिली। हवे। और जूत नी ठोकी, तो भी नी मिले। उन्हें तो हरगिज वंट नी मिले। क्यों थे उठूं इतनी वो माया, ओ न्याय है। हवे। अब आ लड़की उठूं रवाने हुई। हेंगों मोटोड़े भाई रे, उन्हें जको भीतोर में गई। जान कह्यो, म्हारे पिताजी आ एक मूर्ति दीनी है। आ आपरे पिताजी री मूर्ति है। ठीक है। किणी? पिताजी। थारे पिताजी री। इण मूर्ति रे हाथ जूता बाई नी, उन्हें वंट मिली, और जो इण मूर्ति रे जूता नी बाई, उन्हें वंट मिले। मोटोड़े भाई मन में विचार देख्यो, अगर मूर्ति ही होती नी, तो मैं इण जूत ठोक देता। पर आ मूर्ति तो है, पण आ मूर्ति म्हारे पिताजी री। पिताजी री है। और म्हारे पिताजी री मूर्ति रे मैं अगर जूता ठोकूं, हाँ, और पछे मने वंट मिलतो वे, हाँ, के भाई म्हारे न तो आज वंट सहीजे, न काल सहीजे। म्हारे बे तीन पोती करणी है, हाँ, म्हारे तीन ही भाइयों ने दे दो। म्हारी जिंदगी आधी तो निकल गई, हाँ, लारली निकल जाई। हाँ। और म्हारे बाप रे मैं जीवता थको मैं होमे जको झांकन बात को करता नी, मीट हूँ मीट मिलान मैं बात नी करता। हाँ, हाँ। और आज उणी पिताजी रे माथे रे मैं जूत ठोकूं। कह्यो, आ तो आटे री मूर्ति। के मूर्ति भले आटे री होती। पण सेहरो तो म्हारो पिताजी रो है। पण थे कह्यो कहूँ है कि ओ थारे पिताजी री मूर्ति है। हाँ। जणो मतलब पिताजी री मूर्ति है, जणो मैं जूता किने ठोकूं? हाँ। मूर्ति हूँ कोई संबंध ही नहीं है, थे तो पिता रो नाम लियो, नाते रो नाम लियो है। हाँ। इण वास्ते भाई थारो वंट देणो हो जको देजो, मैं जूत ठोकूं। वा लड़की उण भीतर में बाहर निकली और उण नैनके भाई रे भीतर में गई। ठीक है। उठे जान वही जके मोटोड़े भाई ने बात करी, वही उण छोटके भाई ने बात करी। छोटके भाई माथो ठणकियो, म्हारे पिताजी री जूत मैं हूँ को आज बाईजे न को काल बाईजे। भले ही म्हारो वंट निकाल दीजो। हवे। मैं जको कमान यूं ही खा लेऊं। हवे, पण हूँ वे है नी, महात्मा कह्यो है कि पूत सपूत धन काय को संसे। हवे। भाई पूत अगर कपूत वे, हाँ, तो धन की क्यों भेळो करणो? हाँ, सही बात। क्योंकि वो भेळो कियोड़ो हैंग उड़ा दे। हवे। पर पूत सपूत फिर धन काय को संसे। हाँ, हपूत होयो तो वो हपूत वे तो धन भेळो क्यों करणो? हाँ। क्यों हपूत वो पिताजी रे माँ बाप रे और बूढ़ियो री धन रे माथे आस को राखे ने। वो तो कमान भड़ भड़ करे। जद महात्मा कह्यो, पूत कपूत धन काय को संशय, पूत सपूत धन काय को संशय। अरे। उण भाई कह्यो कि भाई मारे में श्रद्धा हुई, आसंग हुई तो मैं भले कमान भेळो कर लेऊं। हाँ। पर है जको पिताजी री जूत मैं आज ही भाई जे कोनी, भले वो धन बीजोड़े तीन भाई दे। हाँ, हाँ। उण नैनके रे नंबर आयो, तीजे नंबर आयो। ठीक है। उणी बा आगे आगे बात करी। बराबर। और पछे नंबर लागो हेंगो चौथोड़े रो। चौथोड़े रो, नैनी रो। जान कह्यो भाई, इण मूर्ति रे हात जूता पाड़ा। कि क्यों? क्योंकि आ थारे पिताजी री मूर्ति है। और मारे पिताजी रो कहणो ओ है कि हात जूता बावे उणने तो वंट देणो। नहीं, देणो नहीं। लारले थारे तीन भाइयों बायों तो भाई जूता ठोक्या। हाँ। बोरो तो वंट पक्को हो गयो। हाँ। अब थू जूत नी बाई तो थने वंट मिले कोनी। हवे। उण कह्यो रे, जूत ठोकणे हूँ वंट मिले और वो जूता ठोक दिया, बोने वंट मिली ने मने लारे कीकर राख दे। हवे। पगरियो परो काढ़ दे, धड़ा धड़ बा मूर्ति टुकड़ा टुकड़ा कर दिया। हवे। भोंक दी मूर्ति। कह्यो, हमें कोई हाजो बस्यो है? कि हमें कईं को बस्यो। वाह। बा बारे आई मूर्ति टूटोड़ी। कह्यो रे, चार एक हाथे मूर्ति रे माथे जूता ठोकण ढूका कीकर? के हाँ, बारी बारी। तो जूता आ मूर्ति भोंगी कणे? के हेंगू नैनकी। तो मोटोड़ो कौन जवाब दियो? मोटोड़ो तो आ ई कह्यो कि भाई आ मूर्ति अगर मारे पिताजी री वे तो मैं जूता बाई दूं कोनी। हाँ, वंट भले ही मारे नैनकी तीन भाई दो। हाँ, भले मन दे दो। बे तीनों ही मोटोड़ो तो आ रहा बात करी, नैनकी कह्यो कि वंट तो मारे तो लेणो। हाँ, अड़ लाओ, हूँ देखूं के। हाँ, हूँ है जको मूर्ति ने भोंग दूं। ठीक है। और भाई मैं आ ई कह्यो कि मूर्ति ने भोंगो, तीजोड़े ने तीन भाई जको ने देणो कोनी, थारे एकलो रे जी हैंग। हवे। जणो उण मूर्ति ने तोड़ दी अन पिता रे जूता बार दिया। ठीक है। कह्यो हमें चारों ने बाहर काढ़ दो। चारों ने बाहर लान हमें बनाया। और पुरखाराम जी कह्यो, भाई देखो थारो न्याय वे गयो है। इण पोथी रे मो तीन ही पोथी होई, धन रे मो तीन ही है, जको तीनों रे तय होगी। नैनके कह्यो कीकर? तीन बंडो। के जको माँ बाप रे जूता ठोक सके, हाँ। माँ बाप ने मार सके, हवे। तो माईतों ने हैंग ठा पड़े, कियो बेटे रे मो लक्षण है, कियो बेटो अपन रोटी दे। हाँ। सब ध्यान पड़े बोने, बे बोले, के भले मती। बोले, ठा हैंग पड़े, कियो बेटो अपन रोटी दे जेड़ो है। हवे। तो माँ बाप जणो ही लिखियो पोथी तीन करणी, जका थू है जको मूर्ति री जूता थे बाया है। हवे। थारे मन रे मो तो माँ बाप रे प्रति कोई प्यार ही नहीं है, कोई प्रेम ही नहीं है, कोई कदर ही नहीं है। हवे। इन वास्ते थारी पोथी इन मो लिखोड़ी है कोनी भाई। हाँ, पोथी लिखोड़ी है तीन ही मोटोड़ो। बस, थारे तो थारे इन मो पोथी लिखोड़ी है कोनी। कह्यो हो कीकर सके, मैं कहूँ मारे बाप रो कोनी। हाँ। के भाई इन बात रो मने ठा, इन बात रो थारी माँ ने ठा है। हैं? इन बात रो मने कहूँ ठा? थारी माँ बाप ने ठा है, मने। थारे माँ बाप ने ठा है। जणो है जको उण गांव रा है जको कई लोग है नी। हवे। कई लोग है जको भाई कोई है जको बात मोह बारे करनी, बात प्रेम हूँ एकादी ने किवड़ी ही। हवे। प्रेम हूँ एकादी ने बात किवड़ी, जणो बा कसाई कोई बात करी के नहीं। हाँ। कसाई है जको वाले बात कर दी, इन सेठ री पत्नी जको एक दिन मारे घरे जरूर आई। हाँ। और एक बेटो है जको तो मारो है। जणो गांव रे मिनको है जको उन्हें कह्यो कि थारो इने मो कोई हक नहीं है, थारो इने मो कोई हक नहीं है। पुरखाराम जी चौधरी तो आपरे अंदाज हूँ न्याय करियो, हाँ। लेकिन वो न्याय बिल्कुल सत्य निकलियो। सही निकलियो। और गांव रे मिनको ये बात मोनी कि बिल्कुल ओ है जको इने बाप रो अंश नहीं है, जणो बाप रे जूता बावे, बीजो माईतो रे जूता कुण बावे? नहीं बावे, आप रे अंश रो वो कदी हम, हैं? जके माँ बाप रे अंश हूँ जन्म लियो, उनी माँ बाप ने कदी वो व्यक्ति नहीं कूटे। नहीं कूटे। हैं? उनी हिम्मत नहीं पड़े। हम ही को जाके। हमें झांकणो को आवे। और माँ बाप रो अंश रो पैदा नहीं होणो, जणो वो माँ बाप रे जूता ठोक सके। इन वास्ते उन्हें जको न्याय कियो कि मोटोड़ा तीन भाई रो वंट होई, नैनके रो वंट मिले कोनी। उन्होंने जको वंट दियो कोनी और तीन मोटोड़ा भाई रो वंट कीनो। इन प्रकार वो पुरखाराम जी न्याय कियो और खाया पिया। इन प्रकार वो पहला री टाइम रे में बूढ़िया न्याय करता। और कहे नी, पंछी तीन प्रकार रा वे गुमना जी। एक तो वे पंछ रोणा, एक वे पंछ कोणा और एक पंछ वे धूड़ खाणा। देखो, पंछ रोणा किया, जको एक राजा न्याय करे नी, जो बे न्याय करे, किन्हीं प्रति है जको पक्ष में नी बोले। हैं? दूध रो दूध, पानी रो पानी करे, नी किन्हीं है जको रिश्वत ही खावे। और पंछ कोणा, मिनख और में परा बेन कोई 500 रो, 1000 रो नोट बारे काढ़ बतावे कि जद उन्हें पक्ष में बोल जावे। यानी दगले रिश्वत खान उन्हें पक्ष में बोल न्याय करे, बे वे पंछ कोणा। और पंछ धूड़ खाणा कहूँ वे, वो न्याय नी करे, बे बिखेरो करन जावे। बोने बुलावे तो हक रो काम करना रू, न्याय करना रू, और बे उठे आपरा बे परा, एन के हमें बात बणी। जणा दावे जटी टोंग परी अड़ान, बात रो बिखेरो करान, धूड़ धोणी धक्का पाणी करन जावे। हाँ, वे पंच है धूड़ खाणा। धूड़ खाणा। अन दो ही पार्टी रा पइया खाता रे, हाँ। अन बांने भेळा बेवण दे कोनी। बेवण दे। तो ए बूढ़ियों री बातों है, बूढ़िया इण प्रकार न्याय करता। और पहला री टाइम रे में बूढ़िया भेळा होता होजरा। हमें ही पड़े जणो गूदड़ा पकड़े न 3 दिन राली माथे ओढ़न घर में हुवे। बारे मिनख हेलो करे तो हुणे कोनी। पहला बूढ़िया 12-12 बजे तक यो गोल घेरे में बैठा, बीच में बादी बाळता और थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो बादी बाळता। अन उण बादी रे तप हूँ आपस में बैठा बातों करता, अन कई बातों मांडता, यूं करते करते 12-1 बज जावता। हाँ। और बांरी बातों को खूटती नी। अरे। वो एक समय अलग हो और टाइम हो। अब तो मोबाइल रो जमानो आयो जको लोग एक कोई आवे नी तो उणूं रोमा सोमा करने हेटा बेन करे ही करे, नी करे। नी करे। अन थोड़ी जी जो वो मेहमान आवड़ो थोरे आती जको थोड़ी जी बैठन पसे और जातो रहे। हाँ। एक एड़ो टाइम ऐसा। समय एड़ी है। तो अपणे हेंग भाई सेणों ने ओ ईज कहणो चाहूँ भाई देखो जितो टाइम वे जितो माईतों रे हाथे टाइम बिताओ, भले ही आधो घंटो मिले, पाव घंटो मिले, तो 5-10 मिनट माईतों रे हाथे टाइम बिताओ, मोबाइल ने साइड में मेल बातचीत करो, बहुत चर्चा करो, बूढ़े बुजुर्गों को चर्चा करो और बहुत ही बढ़िया, बोरे कने जो भी है, जो अनुभव है, वो अनुभव आपरे हाथे शेयर करी और बढ़िया अच्छी बात ही बताई। बे कदी खाडे रे मों नी नोखे। अरे। हमेशा अच्छी संगत में जाणो, अच्छे मिनख रे हाथे उठक बैठक राखणी, उणूं हमेशा अच्छो फल मिले, अरे। हमेशा अच्छो रस्तो दिखे। अरे। तो दोस्तों, अगर बात अच्छी लागी वे, वीडियो आपने पसंद आयो वे, तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो और चैनल ने सब्सक्राइब करो तो बढ़िया बात है, और नी तो लोगों तक शेयर तो जरूरी कर लीजो। और आप इत्ता भाई सेण चैनल माथे विराजमान हो, 1 लाख रे नेड़ा सदस्य पूर्ण हो चुका है। इण वास्ते आप सब तमाम भाई सेणों ने ढेर सारी बधाई, ढेर सारी शुभकामनाएं। आप आपरो प्यार बनायो राखियो, जद तो अठे तक पूगा हो। आपरे प्यार रे बिना कोई संभव नी हो सके। तो दोस्तों, पासा मिलांला फेर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।